भोजपुरी में गीता गायन श्रृंखला के चौथी कड़ी में सुनी जा मनुष्य रूप में पृथ्वी पर भगवान के अवतार के बारे में। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। भोजपुरी में गीता गायन सुने लगा के ध्यान, सुख शांति आनंद मिलिया मिल जई हैं भगवान। कहले अर्जुन से हम ही दुनिया के योग सिखौली, सबसे पहिले सूरज देव के योग रहस्य बतौली। ऊ मनु के बतलौलन जे इक्ष्वाकु के भी देलन, उनका से कतना ऋषि मुनि भी योग पान पालेलन। परंपरा से चलल ज्ञान ई फैल गईल संसार में, क्रिया योग के नाम दियाइल चलल कर्म व्यवहार में। कतना राजर्षि एकरा के जिंदगी में अपनौले, योग साधना करके कतना लोग परम पद पौले। अर्जुन कहले ई कैसे भइल आ कैसे हम मानी, पहिले सूरज कृष्ण बाद में भइले ई हम जानी। तब कैसे तू योग सिखौला ई रहस्य बतलावा, अब ही तुम सूरज पुराण ई भेद तनी समझावा। तब कहले श्री कृष्ण सुना अब भेद हमार जन्म के, जन्म मरम का होला जग में समझा एह मरम के। पहले कई कई जन्म हो चुकल हमार तुहार बा, तुम सब भूलल बाड़ा बाकी तू सब याद हमार बा। एक बात जाना कि जेकर जन्म भइल ऊ मर जाई, जे मुँह जाई फिर से जन्मी नया नया ऊ तन पाई। हम तो अपने योग शक्ति से माया रूप बनाईला, जबे जरूरत पड़े तबे हम प्रगट तन में आईला। न्याय धर्म के हो जाला जब नाश सकल संसार में, अधर्म पाप बढ़े धरती पर लोगन के व्यवहार में। तब तब सज्जन साधु संत के रक्षा खातिर हम आई, लेकर के अवतार धर्म के झंडा हम फहराई। जन्म लीहल मनुज रूप में ही अवतार कहाला, ऊपर से नीचे उतरल ही एकर अर्थ बुझाला। ब्रह्मलोक से नीचे आके धरती पर होके लीला, जुग जुग से अवतारवाद के चलत रहेला सिलसिला। जन्म कर्म हमार अलौकिक अपने मन से आईला, माया में भरमाइल जग के हम लीला दिखलाईला। धर्म कर्म पालन कइल रखवावल हमरे काम बा,
ठीक ठाक कइल ओकरा के जे पापी बदनाम बा। जन्म कर्म ई दिव्य कहाला जे एकरा के जाने, तत्व रूप में एह रहस्य के सही सही जे पहचाने। ओकरा मर गईला पर फिर से नया जन्म ना होई, एह रहस्य के जाने वाला होय यहाँ कोई कोई। परमात्मा के दिव्य जन्म करम जाने के चाही, जन्मे बाकी रहे अजन्मा आदमी ऐसन नाही। कर्म करे पर रहे अकर्ता इहो अलौकिक बात बा। धरती पर अवतार प्रभु के असही दिव्य बुझात बा। गुण कर्म के देख के हम ही 4 बरन सृजन कैली, करके भी हम रही अकर्ता परम पुरुष हम ही भैली। ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र वर्ण के होला 4 प्रकार, यह चारों के गुण कर्म ही वर्ण बने के हा आधार। सतरजतम के भाव वृत्ति ही गुण निर्णय करवावेली, इहे वृत्ति आधार बने आदमी से कर्म करावेली। जाति जन्म से वर्ण भेद के ना होखे कौनो मतलब, का स्वभाव का कर्म करे नर अतने देखल जाए सब। कर्म विकर्म अकर्म 3 गो सीढ़ी चढ़े के, कर्म योग के सिद्ध करे के मुक्ति द्वार तक बढ़े के। लगन प्रेम से कइल कर्म विकर्म कहाला जाना, फल के इच्छा त्याग कर्म कइल अकर्म माना। उहे कर्म अकर्म बने जब कर्तापन मिट जाए, फल भी प्रभु के करे समर्पित भाव हृदय में आए। बीज भुजा के जर जाई तब कबहू ना अंकुरी जामी, कतनो बरखा होखी चाहे पर जाए ना घामी। जेकर हृदय निर्मल होला सब इंद्रिय जीतल बा, सब किस्म के भोग त्यागलस मन के भी जीतल बा। चाह छोड़ अपना तन खातिर कर्म करे आशा छोड़े, ओकरा कौनो पाप छुए ना ईश्वर से नाता जोड़े। निष्कामी संतोषी रहे सुख दुख में हो एक समान, सिद्धि असिद्धि में भी सम हो उहे ज्ञानी हवे महान। कर्म योग में लागल ऐसन साधक के सब बंधन कट जाला, आओ कर निर्मल हो जाला सब तन मन। द्रव्य दान तपस्या योग कैल भी यज्ञ कहाला, वेद शास्त्र आ खुद के पढ़ल ज्ञान यज्ञ हो जाला। ऋषि मुनि या गीता के बतलावल यज्ञ चार, जे एकर पालन करी जाई भवसागर पार। ज्ञान यज्ञ सबसे उत्तम है अपना के चिन्हल जानल,
का असली स्वरूप है आपन ओकरा के पहचानल। तत्व रूप में आत्मा परमात्मा के जानल ज्ञान कहाला। जे जानल ऊ मुक्त हो गयल परम धाम में उजाला। ज्ञान यज्ञ सबसे नीमन हा कर्म नाश सब हो जाला। सब विकार मिट जाला जिंदगी तन मन निर्मल हो जाला। द्रव्य यज्ञ से भी अच्छा है एकरा के जे अपनावल। जिंदगी के रोग शोक दुख सबके दूर भगावल। ज्ञानी गुरु ही सही सही में ज्ञान तत्व के जानेला। जीव जगत आत्मा परमात्मा सबके ही पहचानेला। उनके भीरी जाके शरणागत सेवा कर उनकर। छल कपट ना जिज्ञासा के भाव जगाव भीतर। तब ही ज्ञान भेटाई तोहरा तत्व ज्ञान तू पा जइबा। ओह अमृत के पाके तब तू मानो खूब जुड़ा जइबा। मन निर्मल करके जइबा तब ही सच्चा गुरु पैबा। श्रद्धा प्रेम भरल हृदय लेके जब ओहि जा जइबा। मन पवित्र करे वाला बस दुनिया में बा ज्ञान ही। लेकिन एकरा के पावस निर्मल मन श्रद्धावान ही। कर्म योग के साधक ज्ञानी पहले भी कतना भइले। आपन तन मन के पवित्र कर आपन दर्शन पा गइले। इंद्रिय विजयी हरदम तत्पर जेकरा में श्रद्धा भरल। ओकरे सिद्धि भेटाला जेकरा मन में ज्ञान दिया बरल। ज्ञान भइल तो शांति भेटाई अमर लोक तुरते पाई। इहे मुक्ति या मोक्ष कहाला परमात्मा में मिल जाई।